चलो। सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम, एक होई माता की कथा सुणावांगे, सारी बाहण ध्यान तै सुणियो। एक राजा के वे सात बेटे अर सात बहू थी, अर एक थी वे छोटी बेटी। अर वा सारी भाभियां नै बहुत प्यारी थी। होई माता का व्रत आ गया, वे पहले ही अपणा लीपा पोछी करण खातर तैयार हो ली। व्रत तै पहले वे होई माटी लेण चली गई। बोली, पहले माटी मुटी ल्या कर, लीपा पोछी कर कर, फेर कानी कुहावांगे। कच्ची साल होया करदी वे पहले सारी। अर तो वे माटी लेण चली गई। वा बोली, बोल्या, तू खोद ले री भाभी, माटी तू खोद ले। वा सारी नाटगी। बोली, ये छोटी नणद खोद्या करै, भाभियां कै आगै छोटी नणद काम करया करै, छोटी नणद खोदेगी। वे छोटी नणद खोदण लागी, साल एक बार ब्याह होया था। भाभियां के चाव में लागी माटी खोदण में, वे स्याहू माता को अपणे बच्चे छोड़ के जा रही थी, उसकै खुरपी लागी, वे स्याहू माता के बच्चे बिसम गए। बिसम गए वे तो इतनी हाण में स्याहू माता आगी, वा बोली, आए मेरे बच्चे किसने बिसमाए? बोले, एक जणी की तो कोख मन्नै लेणी पड़ेगी, बींधणी पड़ेगी कोख। नणद बोली, बोल्या, मन्नै तो साल भर होया है ब्याह नै, अर मेरे पै बच्चे बिसमे, अर मेरी कोख बींध दी तो मैं के करूँगी, मेरी तो सासू बहुत छो में आवेगी। बूढ़ी का दुखी करया करदी वे पहला बहुआं नै दुखी राख्या करदी। तो वे भाभी बोली, अरे भाभी, तू करवा ले अपणी कोख नै बंद। दूसरी साथ नाटगी बड्डी भाभी। फेर वे उसतै छोटी नै बोली, वा भी मना करगी। वे सारियां नै पूछती गई, वे बारी बारी सर सारी मना करदी गई। छोटी वा बेचारी रोवै अर जजावै नणद तो। छोटी भाभी नै आगी दया, वा बोली, ए नणद, तू क्यां नै खाई? टाळा कर बोल्या, मैं मेरी बिंधवा लूंगी, मत रोवै बोल्या। देखूंगी, स्याहू माता आगै हाथ जोड़ूंगी अर मांग लूंगी, अपणे बाळकां की अरदास कर लूंगी मैं। नाटगी बेबे, नाटगी तो चाल पड़ी, तो अपणे बेबे स्याहू माता नै बोली, अक ए माता, मेरी कोख बींध दे, नणद की छोड़ दे। छोड़ दी बेबे उसनै। वा के करी बेबे, उसकै तो छोरा होवै वे 9 महीने, अर उस 6-7 दिन का होवै, अर जब वा स्याहू माता अपणा उसनै बिसमा दे। बेबे छह-सात बाळक बिसम गए उसके। उसनै सोची, अक स्याहू माता तो कोख तो इसी बींधी, मेरे तो बाळक ना होंदे, वा बेचारी रोण लाग्गी। सासू नै आगी दया, बेबे किते बामणां नै बुलावै, किते किसे नै बुलावै, छोटी बड़ियां नै, के करूँ, के उपाय करूँ, मेरी बहू के बाळक नी जींदे। हाँ के बेबे उसनै पंडित पै पतरा दिखा लिया। पंडित पै पतरा दिखा के नै उसनै वो बोल्या, पंडित बोल्या, तू करिए, इसकी तो कोख बींध रखी स्याहू माता नै, अर इसका पतरा दिखा के नै स्याहू माता की सेवा कर देगी या सरिया गां की। सेवा करण खातर चाली बेबे, उसनै रोज उसके ठाण साफ कर आंदी, उसका न्यार गेर आंदी, ताजा पाणी प्या आंदी, उसनै नुहा आंदी, रोज जांदी या सेवा करके नै अपणे घर आ जांदी। सरिया गां नै सोची, या तो बेरा नी कुण, मेरी तो रोज सेवा कर ज्या, मेरा तो ठाण साफ कर ज्या, न्यार गेर ज्या, पाणी प्या ज्या, बेरा नी कुण सा, तो बखते उठ के देखूंगी कुण आवै है। आ तो बेबखत तै उठ के देख्या तो सरिया गां नै, आ तो आई, आए बेबे, तू मेरी सेवा क्यां तै करै? ए बेबे, मेरी तो स्याहू माता नै कूख बींध रखी है, अर मैं तो बेबे ज्यांतै सेवा करूँ हूँ। मैं न्यू सोचूं मेरे बाळक जींदे रह जावैं। बाळकां की मारी मरै बेबे, आजकल लुगाई घणी बेबे, पहले भी न्यू करया करदी रही बीबी बेबे, बाळक औलादां ही गलत, उनकी बेचारी की सेवा होया करै है। न्यू कदर करें बेबे। आ तो फेर बेबे वा चाल पड़ी, चाल पड़ी तो वा बोली, चाल, मेरी सेवा करै है तू, मैं तन्नै फल जरूर दिवाऊंगी, मेरी बाण है स्याहू माता, अर वा तो सात समुद्र पार सै। अर चाल देखां, चाल पड़ी बेबे, दोनों बना में चाली गई, चाली गई, हार गई बेबे। हार गई तो बेबे एक पेड़ के नीचे डेरा ला लिया। डेरा ला लिया तो अपणा ओड़ै था बेबे गरुड़ ही। गरुड़ था तो बेबे उसमें अंडे थे, उसके बच्चे थे उसके गरुड़ के, अर सांप आवै बेबे उन्नै खाण खातर, अर उए बैठी। उसनै सोची, अक गरुड़नी के तो बच्चे खावैगा ये सांप, ज्यूकर मैं रोऊं न्यू या रोवैगी। उन्नै तल के करा बेबे, वो सांप मार दिया। सांप मार दिया तो बेबे वा गरुड़नी आगी, आगी तो वा देखै तो बेबे लहू लुहान ओड़ै मरया पड़्या है, सोचे तेरे बच्चे मार दिए। और उसनै उन्नै ठूंगा ठूंगा लागी बेबे मारण, अक मेरे बच्चे क्यां तै मारे? बोली, ए गरुड़नी, हाथ जोड़ के प्रार्थना करूँ हूँ, तेरे बच्चे कोन्या मारे, तेरे बच्चां नै तो सांप मारा था, अर मन्नै तो वो बचाए सैं, मन्नै तो सांप मारा, यू दे यू पड़्या। न्यू बोली, ए बेबे, तन्नै तो भला करया, मेरे बच्चे जिंदे राख दिए। बेबे न्यू बता, थारी के सेवा करूं? बोली, ए बेबे, म्हारी के सेवा करेगी, सरिया का धोरै जाणा था हमने तो, अर वे हम तो थक गए। वा बोली, ले बेबे, मेरी पीठ पे बैठ जाओ, चालो तमने सरिया का धोरै लेकर चालूंगी। बेबे सात समुद्र पार करके ना वा सरिया का धोरै जा छोड़ी मैं। जा छोड़ी तो बेबे वा बोली, आए बेबे आओ, ए आज क्यूकर आणे होए, आओ बेबे आज क्यूकर आणे होए। ए बेबे आगे, इसके बेबे तने बच्चे, इसकी कोख बींध रखी सै, अर बेबे इतनी खोल दे, या बच्चा की मारी तड़फै बेचारी। अर बेबे तेरी सेवा, मेरी सेवा करी इसने, मैं तो ज्यां तै बेबे तेरे धोरै अरदास लेके आई सूं। ए बेबे, सब ना होई, माता का बरत आवे बेबे, उसने उसकी कोख खोल दी, अर बेबे उसके बच्चे जिंदे हो गए। अर बेबे सारी बाहणां नै हाथ जोड़ के प्रार्थना करूँ हूँ, होई माता का बरत सब ना आवे बेबे, सब सुख शांति तै अपणे बालकां नै आशीर्वाद देवें, अर बेबे सुख शांति तै रहवें सारी।